सेवा सेवा परसा पेन जय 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 सेवाना आमुठवाया सेवा ते निवा सेवाना आमुठवाया सेवा ते निवा सेवा सेवा परसा पेन जय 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 सेवाना आमुठवाया सेवा ते निवा सेवाना आमुठवाया सेवा ते निवा सेवा सेवा सजो पेन जय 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 सेवाना आमुठवाया सेवा ते निवा सेवाना आमुठवाया सेवा ते निवा सेवा सेवा सजो पेन जय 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 सेवाना आमुठवाया सेवा ते निवा सेवाना आमुठवाया सेवा ते निवा सेवा सेवा सल्ला पेने सेवा सेवा घंगरा पेने सेवा सेवा सल्ला पेने सेवा सेवा घंगरा पेने आमुठवाया सेवा ते निवा सेवाना आमुठवाया सेवा ते निवा सेवा परसा पेन जय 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 सेवाना आमुठवाया सेवा ते निवा सेवाना आमुठवाया सेवा ते निवा सेवा सेवा सजो पेने सेवा सेवा पिन करा सेवा सेवा सजो पेने सेवा सेवा पिन करा आमुठवाया सेवा ते निवा सेवाना आमुठवाया सेवा ते निवा सेवा सेवा परसा पेन जय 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 सेवाना आमुठवाया सेवा ते निवा सेवाना आमुठवाया सेवा ते निवा सेवा सेवा पिन गरवा सेवा सेवा उनो सत सेवा सेवा पिन गरवा सेवा सेवा उनो सत आमुठवाया सेवा ते निवा सेवाना आमुठवाया सेवा ते निवा सेवा सेवा परसा पेन जय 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 सेवाना आमुठवाया सेवा ते निवा सेवाना आमुठवाया सेवा ते निवा सेवा सेवा दाऊदाई सेवा सेवा बाबावाल सेवा सेवा दाऊदाई सेवा सेवा बाबावाल आमुठवाया सेवा ते निवा सेवाना आमुठवाया सेवा ते निवा सेवा सेवा परसा पेन जय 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 सेवाना आमुठवाया सेवा ते निवा सेवाना आमुठवाया सेवा